अस्सलाम वालेकुम दोस्तों, आऊँ आहियां शाहिद कोसो ऐं अवां ॾिसी रहिया आहियो शाहिद कोसो व्लॉग यूट्यूब चैनल। अॼु जिन बेहतरीन अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे, दिलि वारनि खे, सिंधी भेणनि खे ख़ुशि आमदीद। अॼु रिव्यू कंदासीं मेगा सोप्स पंहिंजा वेरी, जंहिंजा अचण वारा एपिसोड हाई लेवल जा ज़बरदस्त थियण वारा आहिनि। दोस्तों पहिरीं ॻाल्हि त हाणे तव्हां ॾिठो त अकबर ख़ान खे सॼी ख़बर पइजी वई आहे, जेको बि उन सां धोखो थी रहियो आहे, गद्दारी करे रहियो आहे, गद्दार केरु आहे। छो त कमदार अखियुनि सां ॾिठो ऐं सम्झ वञी अकबर ख़ान खे साफ़ साफ़ ॿुधाए छॾे त हीउ गद्दार आहे, हीउ कमाल जमाल सां मिलियल आहे, कमाल जमाल जाविर सां मिलियल आहिनि। ऐं हाणे जेको आहे हीउ इन्हनि खे भली सज़ा ॾींदो ऐं पंहिंजे वाठे खे बि, जेको गद्दार आहे अकबर ख़ान जो माण्हू, उन खे बि सुठी सज़ा ॾियण वारो आहे ऐं कोशिशि कंदो त इन खे अहिड़ी सज़ा ॾियां जो हीउ यादि करे। ऐं होॾां जेका ॿिया आहिनि, यानी जीअं हाणे जाबर वारा हैदर खे उनजे सौट जो क़तलु करणु चाहिनि था उनजे हथां, इहा बि उनजी कोशिशि नाकाम थींदी जाबरे जी। जाबरो पंहिंजी कोशिशि कंदो लेकिन नाकाम वेंदो। सांवल खे हैदर कॾहिं नथो मारे सघे। हा, हैदर मरंदो, इहो अॼु बि तव्हांखे ॿुधायां थो, कल्ह बि ॿुधायां थो, हैदर ज़रूरु मरंदो अचण वारे एपिसोडनि में ऐं हेॾे सिक जो प्लान पूरो थी वेंदो। दोस्तों वीडियो पोइ पंहिंजी पुॼाणी ते मिलंदासीं कंहिं ॿिए वीडियो में। लाइक सब्सक्राइब शेयर करणु न विसारींदा। अल्लाह हाफ़िज़।